ॐ इमं मे वरुणश्रुधी हवमद्या च मृडयो त्वामवश्युरा च के तत्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हवोद्युरुषग्ं शमान आयुः प्रमुखीः त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो अवयासि शिष्ठाः ज्येष्ठो बह्नितमहासो शुचानो विश्वाद्वे खाग्गुंषि प्रमुमुग्ध्यस्मत शतवन्नो अग्ने वमो भवति नेदिष्ठो अस्या उखसो व्युष्टौ अवायक्ष्मारो वरुणग्राणो मृडीकग्ं शुहवो न एधि महीमुखुमातरग्ं शुभ्रेतानामृतस्य पत्नीमवशे हुवेम तो विक्षतरामजरन्ती मुरुचिग्ं शुशर्माणमदितिग्ं सुप्रणीतिं श्रुतरामानं पृथिवीन्द्यामनेहशग्ं सुशर्माणमदितिग्ं सुप्रणीतिं दैवीन्नावगुस्वरितरामनागसमस्रवन्ती मारुहे मा स्वस्ताये सुनावमा रुहेयमस्रवन्ती मनागशम्मा शतारितरागुस्वस्ताये आनो मित्रावरुणा घृतैर्गभ्यूतिमुक्षतम् मधुवारजाग्ंषि शुक्रतु प्रवाहवासि श्रितं जीवसेन आनो गभ्यूतिमुक्षतं घृतेन आमाजने श्रवयतं जुवाना श्रुतं मे मित्रावरुणा हवेमा शन्नो भवन्तु वाजिनो हवे खुदेवतातामितद्रवः स्वर्काः जम्भयन्तो हिम्ब्रेकग्ं रक्षाग्ं शिशने स्मद्युयवन्नमीवाः वाजेवाजेवत वाजिनो नो धने विपरा अमृता रेतज्ञाः अस्य मध्वाः पिबतमादयधवन् तृप्ता जातपतिभिर्देवयानैः समिद्धो अग्निः समिधासु समिद्धो वरेण्यः गायत्री छन्द इन्द्रियन्त्र्यविर्गौरवयो दधुः तनून पाच्छुचिव्रतास्तनूपाश्च सरस्वती उष्णेहाच्छन्द इन्द्रियन्दित्यवाड्गौरवयो दधुः ईडाभिरगनिरीड्यः सोमो देवो अमर्त्यः अनुष्टुप्छन्द इन्द्रियं पञ्चाविर्गवयो विर्गौर्वयो दधुः शुभरेहिरग्निः पूखन्वान्स्तीर्णवरेहिरमर्त्याः बृहतीच्छन्द इन्द्रियं त्रिवत्स्तो गौरवयो दधुः शुभरेहिरग्निः पूखन्वान्स्तीर्णवरेहिरमर्त्याः बृहतीच्छन्द इन्द्रियं त्रिवत्स्तो गौरवयो दधुः दुरो देवीर्दिशो महीरः ब्रह्मा देवो बृहस्पतिः पङ्क्तिश्छन्द इहेन्द्रियं तुर्जवाड्गौरवयो दधुः उखे जह्वीषुपेशसा विश्वे देवा अमर्त्याः
त्रिष्टुप्छन्द इहेन्द्रियं पुष्ठवाड्गौरवयो दधुः दैव्या होताराभिखजेन्द्रेण सायुजा जगति छन्द इन्द्रियो मनडवान् गौरवयो दधुः तिसरा ईडा सरस्वती भारती मरुतो विशाः विराट छन्द इहेन्द्रियं धेनुर्गौर्णवयो दधुः त्वष्टा तुरीपो अद्भुत इन्द्राग्नि पुष्टिवर्धना द्विपदाच्छन्द इन्द्रियमुक्षा गौर्णवयो दधुः सविता नो वनस्पतिः सविता प्रसुवन् भगम्मा ककुप्छन्द इहेन्द्रियं वशा वेहद्वयो दधुः स्वाहा यज्ञं वरुणः सुक्षतरोभे खजङ्करत अतिच्छन्दा इन्द्रियं बृहदृखभो गौरवयो दधुः वसन्ते न ऋतुना देवा वसवस्त्रीवृतास्तुताः रथन्तरेण तेजसा हवीन्द्रेभ्यो दधुः ग्रीष्मेण ऋतुना देवा रुद्राः पञ्चदशे स्तुताः बृहता जशसा बलग्ं हवीरिन्द्रेभ्यो दधुः बरेखाभिर्ऋतुनादित्यास्तु मे सप्तदशे स्तुताः वैरूपेण विसौजसा हवीरिन्द्रेभ्यो दधुः शारदेन ऋतुना देवा एकविंशरेभवस्तुताः वैराजेन श्रिया श्रियग्ं हवीरिन्द्रेभ्यो दधुः हेमन्तेन ऋतुना देवा स्त्रीणवे मरुतस्तुताः बलेन सक्वरीः शहो हवीरिन्द्रेभ्यो दधुः शैशिरेण ऋतुना देवास्त्रयस्त्रिगुंषेऽमृतास्तुताः शक्तेन रेवतीः क्षतरग्ं हवीरिन्द्रेभ्यो दधुः होता जक्षत्सविधाग्निमीटस्पदेष्विनेन्दरग्ं सरस्वतीमजो धूम्रो नगो धूमैः कुवलैरभेखजं मधुसक्पैर्न तेज इन्द्रियं पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षत्तनूनपात् सरस्वतीमविर्मेखो नभेखजं पथा मधुमता भरन्नश्विनेन्दराय व्यरजं वदरैरुपवाकाभिर्वेकजन्तोकमभिः पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षन्नराशगं सन्ननग्नहुं पतिगं शूरयाभेखजं मेखः सरस्वतीभिखग्रथो न चन्द्रश्विनोर्वपा इन्द्रस्य विरजं वदरै रूपवाकाभिर्वेखजन्तोक्मभिः पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षदिजेडित आजुह्वानः सरस्वतीमिन्दरं बलेन वर्धयन् रेखभेन गवेन्द्रियमश्विनेन्दराय भेखजञ्जवैः कर्कन्धुभिर्मधुलाजैर्नमासरं पयः सोमः
परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षद्वरेहिरुर्णमृताभिघ्नः सत्याभिखजाश्विनासवा शिशुमतिभिखग्धेनुः सरस्वतीभिखग्दुह इन्द्राय भेखजम्पयः सोमः परिसरुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षद्दूरो दिशः कवख्यो नव्यचषवाति ऋषिभियान्न दूरो दिश इन्द्रो न रोदसी दुघे दुहे धेनुः सरस्वतीश्विनेन्दराय भेखजग् शुकरन्न ज्योतिरिन्द्रियं पयः सोमः परिसरुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षत्सुपेशशोखे नक्तं दिवास्विनासमञ्जाते सरस्वत्यात्विखिमिन्द्रेण नभेखजग् शेनो नरजसा हृदा स्त्रिया नमाशरं पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षद्दैव्या होताराभिखजास्विरेन्दरन्न जाग्रिविदिवा नक्तन्नभेखजैः सुखग्ं सरस्वतीभिखक्सीशेन दुह इन्द्रियं पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षत्तिसरो देवीर्नभेखजं स्त्रयस्त्रिधातवोपशो रूपमिन्द्रे हिरण्ययमश्विरेणाम्नभारती वाचा सरस्वती मह इन्द्राय दुह इन्द्रियं पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षत्सूरे तसभेखवन्नर्जा पशन्त्वष्टारमिन्द्रमश्विनाभिखजन्न सरस्वती मोजो न ज्योतिरिन्द्रियं वृको नरभसो भिखव्यसः सूरया भेखजगुश्रिया नमासरं पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षद्वनस्पतिगुं सवितारगुं सवितक्रतुम्भिमन्नमन्युगुं राजानं व्याघ्रन्नमसास्विनाभामगुं सरस्वतीभिखगीन्द्राय दुह इन्द्रियं पयः सोमः परिश्रुताघृतं मधुव्यन्त्वाज्यस्याहोतर्जज होता जक्षदग्निस्वाहा जस्यस्तोकानाग्स्वाहा मेधसां पृथक् स्वाहा छागमस्विभ्याग्स्वाहा मेखग्ं सरस्वत्यै स्वाहा रेखभमिन्द्राय शीघ्रं हाय सहस इन्द्रियग्ं स्वाहाग्निन्नभेखजग् स्वाहा सोममिन्द्रियग् स्वाहीन्द्रग्ं सुत्रामाणग्ं सवितारं वरुणं भिखजां पतिघ् स्वाहा वनस्पतिं प्रियं पाथो नभेखजग् स्वाहा देवा आज्यपाजुखानो अग्निर्भेखजं पयः सोमः
परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षदश्विनौ छागस्य वपायामेदसो जुखे ताग्गुंहवीरे होतर्जज होता जक्षत्सरस्वती मेघस्य वपायामेदसो जुखताग्गुंहवीरे होतर्जज होता चक्षदिन्द्रमृखवस्य वपायामेदसो जुखताग्गुंहवीरे होतर्जज होता जक्षदश्विनौ शारसवातीमिन्दरग्ं सुत्रामाणमिमे सोमाः सुरामाणश्चागैर्नमेखैर्रेखभैः सुताः सक्पैर्नतोक्मभिर्लाजैर्महसवन्तो मदामासरेण परिष्कृताः शुक्राः पयसवन्तोऽमृताः प्रस्थिता वो मधुश्च्युतस्ता नश्विना सरस्वतीन्द्रः सुत्रामावृतरः जुखन्ताग्गु सौम्यं मधु पिबन्तु मदन्तु व्यन्तु होतर्जज होता जक्षदशविनौ छागस्य हविख आत्ता मध्यतो मेद उद्भृतं पुरा द्वेखोभ्यः पुरा पौरुखे जाग्रेभो घस्तान्नूनं घासे अज्राणां जवशप्रथमानाग्गुं सुमच्छराणाग्गुं शतरुद्रियाणामग्निख्वात्तानां पीबोपवसनानां पार्श्वतः श्रोणितः सीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानां करत एवाश्विना जुखेताग्गुंहवीरे होतर्जज होता जक्षत्सरस्वतीं मेघस्य हविख आवयदद्यमध्यतो मेद उद्भृतं पुरा द्वेखोभ्यः पुरा पौरुखे जाग्रेभो घसन्नूनं घासे अज्राणां जवसप्रथमानाग्गुं सोमच्छराणाग्गुं शतरुद्रियाणामग्निख्वात्तानां पीबोपवसनानां पार्श्वतः श्रोणितः सीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानां करदेवग्गुं सरस्वती जुखताग्गुं हवीरे होतर्जज होता जक्षादिन्द्रमृखवस्य हविख आवयदद्यमध्यतो मेद उद्भृतं पुरा द्वेखोभ्यः पुरा पौरुखे जाग्रेभो घसन्नूनं घासे अज्राणां जवसप्रथमानाग्गुं सुमच्छराणाग्गुं शतरुद्रियाणामग्निख्वात्तानां पीबोपवसनानां पार्श्वतः श्रोणितः सीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानां करदेवमिन्द्रो जुखताग्गुं हवीरे होतर्जज होता जक्षद्वनस्पतिमभिः पिष्टमया रविष्ठया रशनयाधित जतराश्विनोश्चागस्य हविखः प्रियाधामानि जतरा सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधामानि जत्रेन्द्रस्य रेखवस्य हविखः प्रियाधामानि जतराग्नेः प्रियाधामानि जतरसोमस्य प्रियाधामानि जत्रेन्द्रस्य सुत्राम्णः प्रियाधामानि जतरसावितुः प्रियाधामानि जतरवरुणस्य प्रियाधामानि जतरवनस्पतेः
प्रियापाथाग्मुषि जतरा देवानामाज्यपानां प्रियाधामानि जतराग्नेरेहोतुः प्रियाधामानि तत्रैतान् प्रस्तुत्येवोपस्तुत्येवोपावसृक्षब्रवीयश इव कृत्वीकरदेवं देवो वनस्पतिरेजुखता गुहविरेहोतर्जज होता जक्षदग्निगुशिष्टा कृत्मया जग्निरश्विनोच्छागस्य हविखाः प्रियाधामान्ययात् सरस्वत्या मेघस्य हविखाः प्रियाधामान्ययाडिन्द्रस्य रेखाभस्य हविखाः प्रियाधामान्ययाडग्नेः प्रियाधामान्ययात् सोमस्य प्रियाधामान्ययाडिन्द्रस्य सुतराम्नः प्रियाधामान्ययात् सवितुः प्रियाधामान्ययाद्वरुणस्य प्रियाधामान्ययात् वनस्पतेः प्रियापाथाग्मुषयाद्देवानामाज्यपानां प्रियाधामानि जक्षदग्नेरेहोतुः प्रियाधामानि जक्षत्स्वं महिमानमायजतामेज्या इखः क्रीडोतु सो अध्वराजातवेदा जुखताग्हविरेहोतर्जज देवं बर्हिः सरस्वती सुदेवमिन्द्रे अश्विना तेजो न चक्षुरक्ष्योर्बर्हि खादधुरिन्दरं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवीरद्वारो अश्विनाभिखजेन्द्रे सरस्वती प्राणन्नव्यर्जन्नसिद्वारो दधुरिन्द्रियं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवी उखासावस्विना सुत्रामेन्द्रे सरस्वती बलल्लवचमास्य उखाभ्यां दधुरिन्दरियं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवी जोष्ट्री सरस्वत्यश्विनेन्द्रमवर्धयन् श्रोत्रन्न कर्णयोर्जसो जोष्ट्रीभ्यां दधुरिन्दरियं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवी ऊर्जाहुति दुघे सुदुघेन्द्रे सरस्वत्यश्विनाभिखजावतः शुक्रन्न ज्योतिस्तनयो राहुति धत्ता इन्द्रियं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवा देवानां भिखजा होतारामिन्द्रमश्विना वखट्कारैः सरस्वती त्विखिनीन्द्रः त्विखिन्नहृदये मतिगुंहोतृभ्यां दधुरिन्द्रियं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवीस्तिस्रस्तिस्रो देवीरश्विनेडा सरस्वती शोखन् न मध्येनाभ्यामिन्द्राय दधुरिन्द्रियं वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देव इन्द्रो नराशगुंसस्त्रिवरूथः सरस्वत्यश्विना सरस्वत्यास्मिभ्यामीयते रथः रेतो न रूपममृतं जनितरवीन्द्राय त्वष्टा दधदिन्द्रियाणि वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवो देवैर्वनस्पतिर्हिरण्यपर्णो अस्मिभ्यां सरस्वत्या सुपिप्पल इन्द्राय पच्यते मधु ओजो न ज्योतिर्रेखाभो न भामं वनस्पतिर्नो दधदिन्द्रियाणि वसुबले वसुधेयस्य व्यन्तु जज देवं बर्हिर्वारितीनामध्वरेस्तीर्णमस्मिभ्यामूर्णं मृदाः सरस्वत्यास्यो नमिन्द्रते सदाः
ईशायै मन्युगो राजानं त्वरहिखा दधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयश्चव्यन्तु जज देवो अग्निः शुष्टकृद्देवान्यक्षत न्यक्षद्यथा यथग् होतारा मिन्द्रमश्विना वाच